नमस्कार। आज हम लोग डुअर्स, तराई एवं दार्जिलिंग के चाय बगानों के श्रमिकों की समस्या एवं सिक्स शेड्यूल जैसे प्रशासनिक व्यवस्था जो राज्यपाल के अधीन होगा, उसके लेकर आज हम लोगों ने, हमने चार सदस्य टोली, जिसमें मैं, चंदन लोहार जी एवं रंजीत केस जी एवं जयराम कोकी, हम सभी आज राज्यपाल महोदय से मिलकर एक मेमोरेंडम सबमिट किए हैं। उस मेमोरेंडम में हमने राज्यपाल से को कहा है कि हम काफी तकलीफ में, 30% टी टूरिज्म एवं लैंड पट्टा जैसे, मिनिमम वेजेस और सिक्स शेड्यूल डिमांड जैसे बातों को लेकर आज हम यहाँ राज्यपाल महोदय से मिले। इसमें विशेषकर हमें मदद करने वाला भाई हमारे लुइस कुजूर जी को भी धन्यवाद देते हैं। तो इस समय हम चंदन भाई से मैं कहूँगा दो बात बोले। सबसे पहले तो सबके जोहार। आज हमर जे आदिवासी समाज के जे समस्या है के से कि आज हमरे महामहिम राज्यपाल तक पुगाई पारली और महामहिम के जे हमरे जे ज्ञापन सौंपी, वो ज्ञापन में हमर चाय बगान के मजदूर के समस्या, साथ ही चाय बगान में रहे वाला आदिवासी की समस्या और तराई डुअर्स में रहे वाला जितना भी जनजातियां हैं, से के सामाजिक सुरक्षा देवे कर विषय में हमने चर्चा कर ली। साथ ही हमारे क्षेत्र के तराई डुअर्स के जैसन सिक्स शेड्यूल जैसन एक व्यवस्था है, उस व्यवस्था में हमरे के क्षेत्र के घोषणा करो की बात के लागिन हमरे जब सर से आवेदन कर ली, हमारे यहाँ महामहिम राज्यपाल साहब भी हम इनके आश्वासन देहन कि तोहर जे आदिवासी जनजाति के संवैधानिक व्यवस्था है, जेकर से तोहरे वंचित राखल जाए, इस विषय में बहुत जल्द ही मैं केंद्र से, केंद्र के महामहिम से बात करके तो इनके लागिन जे कुछ भी हो मैं उस व्यवस्था के लागिन कोशिश करबू। ये हमरे कर तराई डुअर्स और दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट कर जे जनजाति आदिवासी मन जे क्षेत्र में रहिला, ओकर लागिन हमरे के आश्वासन दे। हमरे राज्यपाल महामहिम के असंख्य धन्यवाद जनैल, जोहार जनैल और हमार समस्या के सुन देलक से के असंख्य धन्यवाद देला। प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें। Audio Jungle.